बापू बाप कितना चटक बनल बा। अब रोज रोज अपने बनाई अपने खाए में हमें कोई का आइए नहीं के पूछे के अपन हाथ जगरनाथ बापू बाप को पीस कढ़ले बनी बुझाते नहीं कि कौन पिसवा खाई कौन पिसवा ना होई पिसवा खाई कि होई पिसवा खाई कि होई पिसवा खाई रुको कम ही खातनी पहले ना तो का जाने इथी हो जाई तब जियान नु कर दे हम पेटवो तो हमर झरेला ना ना होई ले ना रहेला कुछ कह अपना हाथ के सवादे कुछ और रहेला आय मन कर खेलवड़ियन के नु इहे ओकनी में कस दी आय इहे मछरी हम बनल में कितना निक लागता आय आई खेलवड़िया बनाल से तो बुझाला उल्टी हो जाई बापू बाप कितना चटक बनल बा। अब रोज रोज अपने बनाई अपने खाए में हमें कोई का आइए नहीं के पूछे के अपन हाथ जगरनाथ ठीक कहा बा अपना चटक मन को तो खाते खाते सूत जाए। मिस दे दी गो बाबा मांगता काले बे पिसावा पाए भले उतनी भूज के खा जाता नहीं ना तो तारा के दही हट दे दी मम्मी जी कितने ले बे ना दे दी ना ले बे रोता ले दी ना रोता करे के बेरिया आवते हम तो कहते हैं कि दी मसाला सरसों मिर्चा नहीं क्या जरूरत हमारे का हाथ भगवान देले बड़न ना बनावे के दे मना कुछ करब बोल नहीं अब आप देते नहीं ना करे देबे बाप हो बाप खाली एगो दे दी दोनों के खिया दे मुई में ले आए काहे मम्मी जैसे करी ना जेकर नात नतपुर बाल बच्चा कोई हमरा मतलब है ना के कोई मतलब है ना के अटक ना जाला रे खाइल चल जाला जी ई बोले बताई हमारा घर बिया हमार मातारी कि हगलो का चीजिया बाटिए के खा ले तो मैं हगले का खा ले तो हगल के चीज बाटे ले बोल ना तो तू हगल के खा ले माने जहर के चीज जहर के चीज कलवारी गिनवावत है गिनवावत नहीं कि एक पीस मांगता नहीं दे दी सुखल खिया दे भात में सान के ना मिले काहे मम्मी जी तरी करी ना के तरी करना तू मंगा ले अपना बता कल चुस्ता ले दम सुबह सुबह जाए मंगाए मम्मी जी रब रहत नहीं की करत आय क्या हाथ को तुम ऐसे के करेला हम करता नहीं हमार जंगल चलता हम अपने से बनाते अपने से खाते तो तोनी के काहे दाब होता ना ठीक है भाई तरी करी ठीक नु बेटा पतो के घर में यही तरी करी ना दे ए आजी रे ए आजी दे ना रे भूख लागल तो काहे ते ऐसे कर कैसे तो राखी में लौका के लेके लौका कटोरी में मिलता नहीं के परात लेके आवतारू दे ना रे आजी दे कटाव दे दे दी अरे गिर जाई वैसे गिर जाए तो ठीक लगी दे ना रे आजी और फेंक दे मुंहवे पे खा ले बढ़िया ले मन पे को पे के दे ना रे कैसे साथी अरे वो तो ना खाई जाए तोरा से रुक खाता कहला के मूड से ज्यादा शुद्ध प्यारा होला बाल बच्चा से बाल बेटा पतो से प्यारा नाती होला सब ना दे ना तो बजावे लगो बजावा ना दे मिली ना पैसे दाओ दे ए जले जेबो सन कि ना जेबो सन का चाहतो सन खाए के चाहता है खाए के तो मिली ना साजय जी लइकन के नीमक भात खिया देम लेकिन यादो रखम कि चिल्लात रह पानी ना दी हसन मान ले हम ने के जाओ चल गोली दे हमार के दी का लेबे हमार के दीदी मत छोड़ जाओ उनका के ना बताई कौन की कहा त मत एक हुक हमरा के करे ले ओसे तारा के हम कर देतन तो हम करेंगे तो ढील हेरे नहीं लो रे हम कहे है लेबे वो बोले काले नु हेरा नहीं रे तीन बजे कॉलोनी आओ तो पचरा भेजा बड़ी माई तरिया लड़े ले तो तू लड़े लू देना ना लड़म दे देना जी देखने में मार में मार दे भाग ना तो मत दे ताकि हम तेरा
पिलुआ निकाले अब एक लोटा पानी देबे केहू नहीं देख मन दे है हमारे से चिल्लाते मर जाइबे। आवाज रहे निकाल बाप रे बाप कितना चटक लगता और खाता नहीं। इतना बूढ़ को कनी बदमाशीन बहना की का बतलावे ला ही बतावा हो। हमार छोटकी लड़किया मांग गइला से तो लड़किया का ना दिहली ही आए हमा तो कम से कम ना दे। इनको इहो बुझे के चाहिए कि घर में का होता का नहीं के ओकर। जब हम पूजा पाठ करे गइल बनी तो घर में कौची बनावे के जरूरी रहे हैं बनैबो करी ना तो इचको हाथ पर लेकिन के ना दिया सब बाल बच्चा के ना कि हाँ रे तो खा लस पी लस यही पर बोल देम ना तो खराब लगी कि देखा ना पतोहिया बोलती है पतोहिया बोलती है दिमागे एकदम कर जर के रह जाता तू ई घर में बुझाते नहीं आदमी के का करिहन का ना करिहन हैं ना अपन ऐसे कोई कॉमन ऐसा मातारी हो खो दादा के अपन नाती ना तोरा बाल बच्चा के ना दी भौजी का जी हेनिया हेनी हेनी हेनिया तो ही बताव देखत रहू इतना हमारा कोस के भूख लागल बा हम मोतरिया हमरा के देत नहीं के अब हम का करी। ए बुची जी रउआ के हम का कहिन जी हमरा सने हमा गइला से तो ऐसे ही मार के भगा देनी हैं इना के रुकी ना उनका भी तुरंत लगले हम फोन मिलावत निके नहीं। ई बताएं कि काहे खातिर का माता नी बाहर विदेश से लहरे ह लुके ह घामे ह छाहे ह अरे हमरा ई मर मर के का माता ना काहे खातिर बाले बच्चा खातिर ना। ई तो बात तू सही कहत तू ही बताव हमारा देखे से तो लागत तो हम लोग पराए बाड़ू जा पराए के बेटी बाड़ू जा हम तो ओकर अपन जन्मल बानी बेटी बानी उ तो हमारा का नहीं समझते नहीं पेट के आंगा ना कोनो के ना लौके ली जा यो समझ जा तेरा माई के ना पेट भरे के चाहिए कुछ ना जबे मन तबे कहत नहीं कि माई रे देना भूख लागल बा बस कलछुल तान लेती है हमरा के होई तान लेती है मारे खाती पावना तान लेती है कल चप्पल तान के मरलस के देखत रहो कि सट सका जाके लगल कि बा में एकदम से उखड़ गई आ हां तो ठीक है ना ससुरैतिन बेटी पर हाथ छोड़ता इन तो अब कह देते नहीं तो पटाक से खिसिया जातिया कह दूसरे से तू बेटी है हमार बेटी है ससुरैतिन बेटी नहीं तू हमरा के ऐसे बोला तारी अरे बुढ़िया को तू खा तारी पिए तारी तोरा नहीं के पेट परवा कि बेटिया खाई कि ना खाई उ काहे खाती अपन पेट उनका पेट भरता नु अपन पेट देखे ना कुछ ना देखे ये ओकरा में बाटे ये बस बा अपन पेट भरता तो बाढ़ में जाए जानता ओकरा से हमरा मतलब नहीं के खइलस के पियलस के का करता के नहीं के का करत सोचला ठीक है अगर ऐसे ही होखी ना बुची जी तो समाज के बुढ़िया में ना जस बुढ़ाइया ना तो गतिया हो ना तब बुझाई यो समझ जाई। हमारा गतिया के तू बात कहता एकदम से लागत ना कि हम का करी हमरा तो बुझाते नहीं थे आज भूख लगा आज खाना नहीं खेते देख ली हम को मार कुछ उठा के टुकली आ मार तनु के कपार फट जाला तो हम मारबे कर 10 दिन खातिर बैठ जीहन साफ है तब बुझाई समझ गेली हमका समोसा अरे ऐसा ऐसा के बुढ़िया के थियो ना मौगतो ना नु आवेला तन के जेतो नहीं ना ओकरा महुआ ताई हमारा तहरा महुआ ता जाई ओकरा नाम होता है जे तक फरमाइश करते पैसा के समोसा कहां से पैसा दी हम चोरी डकैती करे जाई जो फोन लगा के अपन बाप से मांग अरे अभी पैसा नहीं खाना तो मार के कपार फुफा आ तो फारियो देही हां तो एक दोनों नहीं के एक और कवन जीत के बाटे जब जाना था एक जिदिया लड़की हिया देखा 2 पीस दे ना सकत रही 1 पीस ना दे सकत रही भात ना पर ठीक बा भौजी मारी नहीं हो तबे ओकरे बुझाई हां तो मरबे करी हां तो देखो ना कपड़ा फोरी की अब भैया कैसन बाड़न लोग के फोन करके डाटा तो नहीं खन बोलत नहीं खन अपन माई के आगे नु मेहरारू के ई बात बा भाई मर्दा के बोल नहीं खस सकत हमारे भैया हम तका हां त मातारी त उ देखतवन कहले बानी चलावा चलाना मा देखतवन ये कहली बोलिए ना कि आंखी के लोर कांखी त जाई एगो तो सब साफ हो भैया नु एकदम से छुटका भइयो हरामी हो गेल बाटे उ त सुनते ना कुछ को त का हो गेल माई त खासन तोने को पेस में से ले लेके हां तू रावा दे तारी की आदमी खासन पियसन मुंह खाली कहे खाती खाली कह के सब कोई निकल जाता टे निकल त हमरा ये नहीं के बुझे कोई करी त हम का करी हां तब हम ये जना रहम दादा हमरो हमना त खइला बिना मर जम खइला बिना टूट के देखत नहीं हम बिखर जाई आवो तो नहीं बरनू तो समझा दे तनी कि का चाहत रह बनिहार लेके खट खट के कमा के नोट लिया के देतन कोकनी के तारा सा के अपने अब खातिया आ होते चका हमर होती हती लइकन लकी के नहीं के देते जा पिलू आइबू तो कोई कढ़वैया ना मिली कोई कढ़वैया खूब गाड़ी दे रहित नरम में रेखा घाट भीरी आ जईती घाट पर बैठ के एक के सिक्का गंगा में डलती सरपति ए बुड़को कनी के हमर माथा गरम होला तब इहे करी ना
एक का सिक्का गंगा जी में डाला शराब पर ऐसे कैसे ना पड़ी हमार जीव एकदम लहक जाता हो ए बेरा खाली आ जा उनकर इंतजार में भइल बेरा भइले बा हेने हेने ओने कहां हेने आई हाँ? पहले हेने आई का हो हेने गइल? आई कमाई भेरिया माई भेर जाता माई के मुंह अगो रे हमें हरिया छात नहीं खेलो कहते मने माई फिर जाता नहीं माई कौन देती है हमरा के खाए के ता पिए तलाक के के तो हम पेपर जाता साइन करी और में लिख दे कि बाल बच्चा के तू हम का ले जाए कहलू मन हम तलाक देही और में लिख दे कि बाल बच्चा के हम ले जाई के हम आतना जब टूटा बात घर के ना आइनु हम बाप रे बाप खइला बिना नती हमार देह टूट गइल बा बोले मत हाथ ही छूट जाता हमार मैं आय? बताओ हमार गलती एक बा हमरा भोरे से बुड़को कनी मछरी लिया कोई में छानतिया बघारतिया खातिया अब बुखार लेखा हमर मन भइल बा एक भोरे से ना तू निकल बड़ा एगो चुकी जहरियो के चीजवा लेखा दवाइया नहीं खेलिया के देख के धर खा ले छूट जाओ मैंने बताओ हमार गलती बा हम तो कमा के देते भाई तो ये ना सोचत है तो बढ़िया ले चलावो घर परिवार तो ओकर कहां ही बुझाता हमारा उहे के पैसा बा दोस्त उहे पैसा बा हमारा का शुरू से दिल रहत तो कर मनवा ना बिगड़ रही ते और ठीक बा लेकिन इहो तो देखे के बा घरो परिवार समाजो के देखे के बा सुनी तो अपन मेहरनुआ के देता माई के नहीं ओइसन के दे सास के ना सुताला में तकिया पर मुड़ी जाप के अम्मा दे के हम का कोई कैसे जाती हो बनता हमारा जातल किराना भर के आय? लगन का हमरा मछरी या मीट नहीं खेता चावत या ओकर पची जी ना हमने पची, के माई ना बाड़ी पची। सन्नती है हतनी चीज ले के बाटे लिसन हतनी पूरा परिवार के का जन कैसे पचा जाती है एगो हमने के माई में मिले में कोकनी के देरी लग जाती एगो तो उहे हमार लिहाज बा त 9 महीना पेट में ढोले बिया जनमैले बिया ना तो और हमारा कुछ लिहाज काठी नहीं के? के समझ जा आ जरमा के मुंह मतिया आय का करबू कहला बता ये तो कहती है तूने गोड़ हाथ नहीं खियम जन्मा के बोला खड़ा कर देले। खिलवड़िया के पूछी के चाहती मार दे के गोड़ में टूट जाला मार दा का मारी हम का मारी जाला वो मारम तो सब कोई कहिए तू कहबे नु तो देख मैया के मारता काहे के हम आय? काम हो हम तो हमार रोवन ढाकावती हो खइला खइला बिना ओ महतारिये हिया आय महतारिये हिया तू ही बतावा भौजी देखत ना कैसे कैसे हमरा के बोलत रहतारी ए कहां को बात बोलतारी एकदम से बोलत रहती हमरा के ऐसे ना वैसे ई बेटी है पतो है आदमी नु दुश्मन बेटी है ना ई हां आय बेटिया के पूछे तो के कहां से तो पतो है के पूछ दी तो खिलवाड़ी जा तू कहू तो मैं तू काहे ऐसा करता तोर बतिया माने ले कुछ सुनबो कर ले हमनी के सुनती है रे हमार सुनते रहे हो भैया काहे ना का बतिया मानत बताओ तो मैंने अलगा हो जिम त ठीक लागी नु तू कहबे नु हो त जा अलगा हो जा बोल के तो हमरा के पूछे बजा कि ना पूछे बजा और भगवान जानो ठीक बा पूछे बजा तो ठीक बा ना आई मैं ना पूछ बजा तो हमू ना तो जाए तोरा के कोई हम बात बता दे तोरा जब तक दिक्कत होई नु जब तक जी तोरा दिक्कते होई अगर मर जी तबे तोरा सुखी से जाइबे बढ़िया ले तोरा के राखम जाए आ विदा करम जाए हां तो जब ले जीना है तब है हाँ। मत पूछिए जा बताओ कौना ढंग ले होइबे का ओकरा करम जाए मैं रुपया पैसा कमा के ओकरा के दे देतइन जाए त का रहत हमनी भी तब दू गो रोटी खातिर के मोहाल बन जाए तो काहे के देता राजा काहे के देता राजा हम मत जा रुपया पैसा जेतन देता जो उतना ओकर मनवा सहकल रहता हम तो सुन लेता नहीं तोरा के चुप रहतनी माने हई 500 भौजैया रुपया तो चुप रही सन 500 रुपया मांग के इज्जत मरद लेखा दे दी हमरा के तो समझ जाई बताओ तो उतार कर काहे कहाँ माने हमार ना हक तो मौगी के मार नहीं के खर्चा काजर ले पीछे किए को तोरा हम कही माथा एकदम चकरा जाई समझ तू कहबे त खराब बा भैया बा खराब नहीं खे बढ़िया बा देखता मुंह देख ला देखते नु मानी शुरुए से पूछी कमा कमा के दिल बन मुंह लागल ई कोन मतलब मरद जब खट के देता तारा खर्चा करे में का जाता ओकरे नु बाल बच्चा ह हां हमनी के छोड़ी अपन कोकी के जनमाई के बुझता के दुश्मन भइल बड़ी धके हैं कहत सीधी में कर अच्छा परस खटिया पे हगा दे खटिया पर हगा दिया हगा इधर उधर पीछे मत सब बेटिया के याद पड़ी पतोहिया के याद पड़ी बेटवा नतिया के याद पड़ी सब एकरा बुझाई कि का कहत रही सुबुआ आई हो दादा मन कैसन दो आवत हुए बताव खिलवाड़िया कते सन बुढ़िया हमारा के नहीं कहते बुढ़िया हमरा ई हम बुढ़ाई त हमारा नु खाइल जरूरी बउगे ते कनी के खाइल जरूरी बा एकन के हम बना के काहे दी राउरे एगो पेटवा अड़की के हो का हां हवे ना और की काहे के लइकवन के नाम मिल सकेला हैं ये बताई ना बाप हो बाप पूजा क के आइल बे नाके पहले सिंदूर क हाँ के तो करब ना खाए खाते मुर्गा मछली लड़ाई होता काहे खाती हम खाए खाती के बालो बच्चे खाए तू खाती बोले राम राम हाँ, चले जब ये आदमी जानते वो बा ना कि छुरी। पूजा पाठ आदमी करे गइल बड़न तो का मछली घर में बनावे के जरूर रहे काहे ना जेकरा मन बा पूजा करो हमरा मन बा मछली के मछली खाते कोई के हम माना करे जातनी हम नन छू अब चूटी हजी काटी बस तुरंत स्थिर आ जाई जा दो हां हमरा से का मतलब बाटे मच्छू
बुझाता कि आदमी छुरा घोपत हवा ना। हाँ छुरा गोपे हाँ। खातिर बाबू मच्छी वो खातिर नहीं कि हम मरत टूटे खातिर तो मर दे। कई दिन जवान रह हमरा के ई पहले बताई जिंदगी भर सुननी कह तो खटिया पे हगम त मत कछी हमर कचरा करके हमर राछा चली त राछा छे करी जेकरा के दे हम लिखम उहे हमरा के करी। हाँ तो काहे अहो तू अपन सामान के मना कर दो कि 1 कर दो। रुपया मत भेज हम मना करतनी। कह जना बुझा हाँ। त तो जन के रोक कड़ा ले खेत ना, बेच ना, दे ना। खेत बेचब। खेत बेच देम। खाई ऐसे तबे ये ना तनिया खेत बेच दिहन का काहे हाँ। कोई लेके आइल बा का का हम त लेके? किनले बानी हम का त किनले किनले बानी बानी? 2 बीघा खेत। हाँ हाँ। तो खेत में बेच देम का बेचना दे मौले का हैला रहनी जना मैले रानी हसैन नगर नाट करे खातिर ई काहे के नगर नाट करवावत ए, ये करता चुप हमरा सुना तो बोला चुप रही रहुआ। रहती है जिंदगी भर अकेले बना के खइती हां हाथ में जंजाल हां ना खाए जन ना हसने बोला, लांगाटा ना लंगटी बोला। नहीं हसन हसने लांगाटा लंगटी उतरिए सन धकेल बैसन दोनों पेटर के त जांगर नहीं खे बना जांगर बाबू त बना के खासन तनिक मना कर जेब तब न अलगे कह दी है तो हिलावत रहिए घंटा हिलाइए से त क दे सन कह दे हम त सन, बनावत कह ना दे त सन। लगे बानी ए, तोरा हम अपन घमंड बनावत बाटे। खातन त लगे न बानी। बेटियो ना पूछी अरे बेटी के बेटा क के जुड़वेला त बेटिए न क के जुड़वावत उहे न जा कहतनी, हाँ। बेटी लंगटिन तू बेटी ऐसा करबी तब ना तो बेटा जुड़वही असर के ना करबी त कहां से जुड़वही असर है बोल ना। देखो सब हमर से बोल मत तू मत बोल जनले तू मत बोल जी देखा जा मुरी समझ देखा गेली जा ना मुरी तू? हमरा के तू हमरा के जन्म आइले बाइस का खेलावड़िया कहत रही अच्छी फैल बैसता बुझाइल हमारा से कोनो उम्मीद मत रख कि हमरा वेट कर तारा में तो नहीं रखले मुंह टेढ़ कह के बोल तारा के देखत न हमर जीवे जरजरा जाता और ऐसन बात ऐसन तरह कोई हाँ। कही ना कहत रहिसन त कहत सन दे कहीं कोइसन भी खाली ओकर मुंह सुघर बा लेकिन भीतर एकदम छुन्नर काहे बिया ना कोई कही काहे ना कोई देखल कही, नहीं की काहे देखल ना ही नहीं कोई की कही? अब इहो का जानी हाथ ना दिन उतरल हो गेल तारा हम जानते नहीं कि कोइसन बड़ कोइसन कोइसन तो जीव है भरे जाता के एगो लइका के नात ना तुर के आ पतोहन के बेटी जोना का जन्मौले भाई तौने के मुंह नहीं के तो एने आदमी के कहां से मुंह रही। अपना मन तोरा लौकते हाँ। नहीं के हमरा दुनिया से नहीं के मतलब इतना तर बुद्धि रहता पाई उतिया घरी का हाइल हो बाबूजी केकरा के पैसा दे देबू त ई ना जाए खाई रे भतार का फोन आवता दिन भर के जाई जब मारो भात ना मिली जाई देखते बाड़ी चिल्लाता रहता ना ए कनी बोले चल हमरा के चुस्त लियावे तो हो दादा ना त ताकत चला हुई तो छी टंगारिया तुरंत आ तू चला हो चला तू ऐसे बढ़िया चुस्ता खाता ए चिकन ऐसे बढ़िया चिकन के रख ले रोज खियाई तो ला जा भैया के फोन आ गइल बत समझा ला फरिया ला उ त गाड़ी तक कोई हमन के जन काय कथि करत रह ठीक है बता हम लोग ये का ड्रामा करत रह जा एकदम से घर में लगा रहबे ना कर